कंस के अत्याचार ना हो तो हमनी के भगवान कन्हैया के पूजा ना करती जा। अगर महिषासुर के भारी अत्याचार ना हो तो गावे गावे दुर्गा माई के मूर्ति बना के हमनी के नवरात्र में पूजा पाठ ना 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 जहां बाउर बात कहे नीमन बा, जहां नीमन बात कहे अल्लाह बा तो पहले बाउर होई तबे नीमन होई। हां जी जब नीमन होई तबे बाउर। अरे आज नया बात काल ओकर अंत होई हो चौरा उहे हो पुरान का एक दिन पंथ हो चौरा उहे हो पुरान का एक दिन पंथ हो। लेकिन मेघनाथ कहले कि पिताश्री मैंने आपको बस यह बताने मैं जा रहा हूं और वीर गति को प्राप्त करूंगा। लौट के वापस आई जब वापस आई तब लक्ष्मण जी बांध के उपयोग कईनी आ चलौनी मेघनाथ के ऊपर। मेघनाथ युद्ध क्षेत्र में मारल एने सती सुलोचना अपना एगो सखी के संग है अंगना में तुलसी जी के पेड़ के लगे एगो दीपक जला। हमनी के घर के माई बहिन लोग तुलसी जी के पेड़ के लगे दीपक जलावेला। थोड़ा सा लौकिक बात पर गौर करे हाजी आ खास करके जब आवेला कार्तिक के महीना में घर घर हाजी पूरा एकदम कार्तिक भर दीपक जलेला। नहाए खाए होई बढ़िया से, रसियाओ रोटी मनी बढ़िया से, छठ माई बहिन लोग भूखी खूब बढ़िया से। आ महाराज जैसे परना बीतो अब ना देखी उत्पात घरे घरे के तरह शुरू हो जाए। तो अब ना देखी के तरह उत्पात शुरू हो जाता घरे घरे। विचार करो महाराज शरीर लिखल बा कि जब सुंदर देहिया अरे माटी के बाद वो में सोना के गहना का होई। लेकिन विचार कर महाराज तैसे तुलसी जी के पेड़ के लगे एगो दीपक जला कहता कि आज मेरा पति विजय प्राप्त करके लौट। जैसे इतना पतिया कहली कहले जानता नहीं क्या होता। जैसे मेघनाथ होने मरई सती सुलोचना के पास तले अंगना में गिरल कोटी हाथ है सखी तले अंगना में गिरल कोटी हाथ है सखी देखिए सती के प्रभाव का हमरा कहे के मतलब ई है कि सती के प्रभाव का जैसे मेघनाथ होने मरइले मेघनाथ के हाथवा कट के सती सुलोचना के पास आई। हे महाराज सती सोचली की का भाव लागे लागे हाथ ऐसन त ओकर पैसा जय हो अरे माथ ए सखी ऐसा तो ऊपर पैसा माथा ये सखी सखी बोले अंगना में गिरल कोटी हाथ ए सखी जौन बानी तौन कहली कि हमरा लागत कि तहरा पति के हाथ हवे। सती कहली कि ना आज के लिए मैंने उन्हें अमर बनाई हमरा पति के हाथ कैसे कहली कि उठावो कहली कि ना अगर उठाए आ पर पुरुष के हाथ होई तो आज ही हमारा सतीत्व समाप्त। सती कहली कि अगर मैं सती हूं तो ही हाथ तो बयान करो कि तुम कौन हो तुम कौन हो तुम कौन। ये महाराज हाथवा में कंडा के कोलम आ गया सियाही लगा के लिखे लागल कि हे सती मैं मेघनाथ का हाथ हूं और आज युद्ध क्षेत्र में मैंने लक्ष्मण के हाथों मारा गया मारा। सती के आंख से आंसू गिरे लगल भाव लगेला सती लगली भी लखाए लगली रोए काहे अचके में छोड़ी दी हलो
चके में छोड़ी दिहला हो अरे साथ पति गले अंगना में गिरल पति हाथ अंगना में गिरल कटी हाथ ही सती जान तनी का टोन वाला माइक है हां ओकरे तनी कम कर सती दोसर कुछ ना कहली के हुई संदे डोला मंगौली आ डोला में सवार होके आ राम जी के सेना के राम जी के सेना के लोग देखल कहल कि मेघनाथ के मरते मरते बुझाता कि रावण डरा के सीता मैया के लौटा देले विभीषण कहले कि नहीं ये सती सुलोचना हर किसी नहीं हो सकता कहलो कि जनली के तरह आ तो महासती है बड़े से अभी तक सूचना गईबे ना कल रामा दल से रावण के दल में तो जनली के तरह तले सती सुलोचना के डोली उतरल आया कि श्री राम जी के पास हाथ जोड़ के जैसे खड़ा भइली तले सेना के लोग में घमंड हो सेना के लोग के राम जी के सेना के लोग के घमंड हो कहलो कि तू जनलू कैसे कि तार पति मारल गइल सती सुलोचना कहली कि हाथ कट के जाके हमके बता देलस कि हमार पति श्री राम जी के सेना के लोग मुड़िया उठा के ले आके सती सुलोचना के लगवा आ कहल कि अगर हाथ कट के लिख देलो तो होई मुड़ियो हंस के बता दी कि तहरा पति के मुड़ी हो अगर कहीं हमने के छल कइले बानी हां सती सुलोचना कहली कि सूर्य चंद्रमा आसमान धरती को साक्षी मानकर आज अगर मैं सती हूं तो हे बस तक तू बयान करो कि तुम कौन हो ये महाराज मुड़िया धीरे धीरे हंसे लगल हो सती मैं मेघनाथ का माथा हूं और आज युद्ध क्षेत्र में मैंने लक्ष्मण के हाथों मारा गया और मुझे कोई और नहीं मारा मुझे स्वयं तेरे बाप ने ही मारा तेरे बाप ने आखिर उनकर बाप के तरह मरले महाराज जाई रहो घुमाई 3 आदमी तो घूम आवलो पीछे से जाई चौप ध्यान दो कथा प्रसंग और ध्यान दो कथा प्रसंग के तो और पटना बोले के सुन ध्यान दे मुझे स्वयं तेरे बाप ने आ इतने कह के मुड़िया लुढ़क गई स्वयं विष्णु अवतार श्री राम जी भी हाथ जोड़ के सती के प्रणाम कहनी कहने की धन्य हो सती तुम धन्य लेकिन विचार करो महाराज मुझे तेरे बाप ने मारा कैसे सवारे लिपाल मैया जी पूजली महताल मैया जी देखवली माया जाल मैया जी करेली कमाल मैया जी तो केहू नाही मुहवा खोले गरवा में सोरो होके माला डोले आ टिम टिम डमरुआ बोले एक समय कैलाश पर्वत पर सती भवानी महाराज भोलेनाथ के सामने विराजमान बानी अब मैया सती भवानी करो तरीका कि भोलेनाथ के जटवा सरियावत जटवा जैसे सरियावत तरी गरवा में शेषनाग एक बेर करता रहे मैया के बड़ा केस बरल अमाई मारा तारी एक जट्ठा जैसे एक जट्ठा मरली आंखिया से एगो आंसू के बूंद गिरल एगो लड़की के उत्पत्ति हुई फिर मैया के सिया के सरिया फिर शेषनाग करत तारी फिर भैया मारा तारी एक दूसर को आंखिया से एक बूंद आंसू गिरल एगो औरी लड़की के उत्पत्ति एगो के नाम पड़ल सती सुनैना आ एगो के नाम पड़ल सती सुलोचना ए महाराज जैसे दुगो बेटी लोग के ओ पर्वत पर कैलाश पर्वत पर उत्पत्ति भइल तले जान तरीका भइल कि बीड़ा बजावत नारद बाबा आ गइल बीड़ा बजावत नारद बाबा नारद बाबा जहां ही है तहां दुगो कार हो कौन कि तो काम खूब नीमन बन जाए अना तो साफा इतना चौपट हुई जौना के कोनो अंदाजे नहीं
तो नारद बाबा आइले तो कहले मंगल गान हो रहल बा कि आज शेष नाग के दूगो बेटी। भाव लागेला देखी कैसे भाव लगेला? मंगल चीज है, दूगो बेटी। पहले नारद बाबा आइले कहले कि होई जौन बिया तौन देवता से बिया हल जाई। होई जौन बिया नु होई निशाचर से बिया यानी सती सुनैना के कहले कि देवता से बिया हल जाई। तो सती सुनैना जौन बाड़ी राजा जनक जी से बिया हल गई आ सती सुलोचना के कहले कि होई इ निशाचर से बिया। इतना बात जब शेष नाग देखले तो कहले कि हमार बेटी निश्चर से विवाह हल जाई, बेटी चलो आ ले जाके जंगल में कहले कि तू तपस्या करो, तपस्या तब तहरा श्राप से मुक्ति मिली। सती सुलोचना जौन बाड़ी तो तपस्या बहुत दिन वर्षों वर्ष तपस्या में जब बीत गई तो देखो तारी का कि देवता के राजा इंद्र भागत आ रहे हैं, अब मेघनाथ पीछे से चहेता तारे कहते कि रुक जाओ रुक जाओ। सती सुलोचना जब देखली तो कहली कि रे होई देखो देवता से बियाह करे खातिर हम तपस्या करतन। ये देवता के राजा इंद्र बाड़े, देवता के मालिक हम भागत रे आई चहेता था। एकर मतलब कि सबसे बलशाली है तना कहले कि रुक जाओ जाओ। मेघनाथ आवाज सुन के आई, पूछले कि तुम कौन हो, परिचय पात्र। वही सबसे पहले गंधर्व विवाह हुई। 8 प्रकार के विवाह होला जौन में गंधर्व विवाह भी आवल। तो सबसे पहले हमें गंधर्व विवाह भइल आ तब अपना रथ पर मेघनाथ सती सुलोचना के बैठौले आ लेके अइले तब लंका में विवाह। दूसर का बात है कि ना, दूसर किताब कहले कि ना जब मेघनाथ सबका के जीत लेले, इंद्र के जीत लेले आ जब गुरु शुक्राचार्य के लगे गइले तो गुरु शुक्राचार्य कहले कि अभी ना तहरा में कमी बा। जब तू नागलोक जइबो आ नागलोक पर विजय प्राप्त कर लेबो, नागलोक के हरा देबो, नाग कन्या के जब तू लेके अइबो जीत के सती सुलोचना के आ उनका से विवाह करबो तब विजय। इतना बात सुन के मेघनाथ तुरंत शस्त्र उठौले हो आ रथ पर सवार होके नागलोक देखी गइले। तब जाके नागलोक से लड़ाई करके आ जबरदस्ती जीत के सती सुलोचना के लेके लंका में अइले आ तब सती सुलोचना। तो ये महाराज जब विवाह मेघनाथ कर लेले सती सुलोचना से चाहे जाओना विधि दोनों किताब में लिखल बा, कोनो के काटे के हमने क्या औकात थोड़े बा। तब उहवे उनकर पिता शेषनाग लगले तपस्या करे आ ब्रह्मा जी के तपस्या कइले आ ब्रह्मा जी जो प्रदान देवे इनी तो कहनी कि मांगो मांगो बाबा। कहले कि हमरा के इहे वरदान दी कि जवन मेघनाथ हमरा बेटी से विवाह कइले बा ओकरा के अपना हाथे हम वध करी, ओकरा के अपना हाथे हम वध करी। कहनी ब्रह्मा जी की जाई सन के हुई अबे रामा अवतार हुई आ जब राम जी के अवतार हुई तो शेषा अवतार तहार लक्ष्मण के अवतार हुई। तू मेघनाथ के मर बल्ले की एकरा खातिर तहारा 12 बरस दिन ले भोजन ना करे के परी, उपवास रहे के परी, 12 बरस दिन ले सुतबा ना जागल रहबो, 12 बरस दिन ले अपना औरत के कबो देखबे ना करबो तबे तू जाके मेघनाथ उहे जौन बाटे तौन शेषनाग शेषा अवतार लक्ष्मण जी के अवतार भइल। अब 12 बरस दिन ले भोजन ना कइले, 12 बरस दिन ले अपना औरत के ना देखले, अब 12 बरस दिन ले सुतले ना जागल रहले। ए महाराज उहे आके मेघनाथ के मरले। उहे मुड़िया कहलस कि मुझे सुनाई तेरे बाप ने ही मारा, तेरे बाप ने ही मारा, तेरे बाप। अब सती सुलोचना राम जी के लगे जाके कहले कि हमरा सतीत्व में कमी का बा कि आखिर हमारी हाल है। श्री राम जी कहने की तारा सतीत्व में कमी नहीं थे। पिंटू बाबा हमें आ जाए तो सबसे पहले अपना पति के मना कइले रहलू कि यात्रा खंडित मत करे, लेकिन तहार पति बात मान लेना, यात्रा खंडित करके गइले जौना के चलते मौत हो। आ दूसरा तू सती है तो उधर लक्ष्मण की पत्नी उर्मिला महासती एक हाथ पर दीपक जलाकर एक पैर पे खड़ा होकर अपने पति की प्राणों की रक्षा में खड़ी है। आज 2 सती के बीच आज महामुकाबला। ये बात के परीक्षा लेवे खातिर हनुमानो जी गई रही कब जानता नहीं कब जौन हनुमान जी संजीवनी बूटी लेके आवत रहनी। अब भरत जी एगो सीख के बाण मरले अयोध्या मार्ग से जात रहनी तो उस सिकवा के बनवा से हनुमान जी का भइल कि आके हुए गिर। हेलो तनिक और को कम कर
जब गिरनी हनुमान जी के लगे बहुत पान काटे के शक्ति रहे, लेकिन गिरनी का है हनुमान जी के ये चेक करे के रहे। जब गिरनी परिचय पात्र भइल तो फरज जी से कहनी कि हमरा ई देखे के बा कि सती उर्मिला के हाथवा पर के दिएवा जरत तक बुता गेल बा। अगर जरत होई तो हम जाने कि संजीवनी बूटी लेके गइल हमार सफल हो जाई। अगर दिया बुता गइल होई तो जान जाए कि लक्ष्मण जी के प्राण के होई। जब हनुमान जी गईनी लक्ष्मण के पत्नी उर्मिला के पास, जैसे उर्मिला देखली कहली कि भक्त शिरोमणि हनुमान आप निश्चिंत होकर जाइए, जब तक ये सती जिंदा है तब तक मेरे पति का प्राण स्वयं काल भी नहीं ले सकता। आपके इस संजीवनी बूटी की प्रतीक्षा में आज मेरे पति आपके इंतजार में। ऐसे महाराज सती के ही श्री राम जी कहने की सती के सती तो महान हो। प्रेम से बोलिए सियापति रामचंद्र की जय।